तेरे के कही के भाभी भाभी सभे चाही घेरे के बच के रही हो। कैसे बचे हो? दिन के पचमिया समहत बा तेरे के कही के भाभी भाभी सभे चाही घेरे के भया सुजुता लफुअन के टोरी ए जी का हो घरे बस कसरिया बहराम बोले बा ढेर कुछ जाने ना मोरे ओबे बोले बा चल झूठी हम बतार घर छोड़ के होले बा धनी पोरे पोरे अंग खोटे रंग के फुहार तो बुझा ए राजन वाला को के जोते मु परबो तोहर बदन बोली रे बोली घरे बस कसरिया बहराम बोले बा ढेर कुछ जाने ना मोरे ओबे बोले बा हम बतार घर छोड़ के होले बा होली है खास छुट्टी भई नइखे पास हम कसहु आवे के करतानी प्रयास तू आए ना कोशिश बा ए पिया किसना में दो दिन खसहाई हो लगे तहरा से गरम तहर चोली बा आज चोली बा घरे बस कसरिया बहरा में गोली बा ढेर कुछ जाने ना मोरे ओबे बोले बा आलो मतार घर छोड़ के होले बा ट्रेन कटा ले बनी टिकट पर चढ़े।